जय जोहार। मोर सेकंड लास्ट वीडियो, जेमा मैं बोले हूँ कि मैं अब कॉमेडी वीडियो बंद करत हूँ, वो सुने के बाद बहुत से यूट्यूबर, कलाकार, सबके फ़ोन कॉल और आप सबके इमोशनल कुछ गुस्सा, अलग-अलग, अलग-अलग, और कुछ जेन पिछला कभी मोर से गाली वाली खाए होही, तेन मन तो अलग ही रोआब रिहिस ओकर मन के। ठीक है, सबके अपन अपन है। ठीक है, तो अभी सब बोलत हे कि चालू कर फिर से, कोई बात नहीं, होथे, उतार चढ़ाव लगे रहिथे। ठीक है, उतार चढ़ाव अच्छी बात है, लेकिन अभी सिचुएशन फिर से, जैसे मैं आप मन ला वो वीडियो में बताया हूँ कि जैसे मैं वीडियो बनाया हूँ, फिर ओकर बाद, मतलब फिर बीच बीच में छूटत दिस कुछ ना कुछ कारण। ठीक है, अभी आप खुद देखो कि कोविड फिर से आ गे हे, नहीं है हमर कंट्रोल वो चीज़ में। ठीक है, और सब हम खुद फैलाने वाला, हम सब, मैं भी अपन आप लोग में इंक्लूड करत हूँ, हम सब ला पहली से बोले गे रिहिसे कि नया साल सब घर पे ही मनाना, दुनिया भर के रूल रेगुलेशन। ठीक है, हमर सरकार के भी जिम्मेदारी रिहिस कि अतेक अकन इवेंट हो रहिस, सब ला रोकना रहिसे, लेकिन वो नहीं हो पाइस। खैर, जैसे भी है, नहीं हो पाइस। ओकर बाद कोरोना स्प्रेड होइस, काबर कि बहुत बड़े अमाउंट में लोग एक दूसरे से मिलिस हे वहाँ पे, है ना। अब आप बताओ, फिर से कोरोना आ गे और अगर लॉकडाउन लग गे, मैं चैनल फिर से स्टार्ट करेंव, फिर का होही? लास्ट टाइम ऐसे ही होय रहिसे, मैं अपन प्रोडक्शन इस जनवरी में स्टार्ट करे हूँ, मैं महाकाल गे रहे हूँ उस समय, अभी तक व्लॉग्स नहीं डले ओकर भी। ठीक है, वहीं से लॉन्च कर रहे हूँ अपन चैनल ला। तो आप मन बताओ कि अगर मैं हा ऐसे करहूँ तो फिर से लॉकडाउन हो गे, चालू करे मैं कॉमेडी, तो फिर मैं वहीं के वहीं, मतलब खाया पिया कुछ नहीं, का कहते हैं, गिलास तोड़े 12 आना। ठीक है, तो का करो बताओ आप सब। ठीक है, बहुत, नितिन दुबे बड़े भैया है हमर गुरुदेव, वो फोन लगा के डांटत रहिसे, "कार करथस रे तैं ऐसे ऐसे" करके। तो बताएंव भैया ऐसे ऐसे है, तो वो बोलत रहिसे कि नहीं चालू कर, कार नहीं होही, काबर नहीं होही, सब होही, बस तैं कर। तो का करो मैं बताओ। ठीक है, दूसर बात, अभी कल एक व्लॉग डाले रहे हूँ मैं, ओमा बहुत झन ऐसे कमेंट करत हे कि अरे भाई तोला छत्तीसगढ़ी नहीं आय का। अबे धुर। हाँ, छत्तीसगढ़ी बोले में शरम आथे का भाई? ये सब जो तुम डायलॉग देवत हो ना, ये तुम ला सिखाए मैं हूँ। ये बड़प्पन अपन तारीफ नहीं करत हूँ। 4 साल पहली जब कोई छत्तीसगढ़ी कंटेंट यूट्यूब में नहीं रहिस ना, ठीक है, गाना वगैरह ला छोड़ के, ठीक है, गाना वगैरह के चैनल रहिसे, लेकिन प्रोफेशनल कोई नहीं रहिसे, तब मैं डिसीजन ले कि हमला छत्तीसगढ़ी में बनाना है। तो तुमन मोला सिखा नहीं सको कि छत्तीसगढ़ी बोले में शरम आथे, का आथे। ठीक है, गर्व से बोलथंव, ऐसे बोलथंव ना, तो ओकर ले जगह मैं बोलथंव, घमंड से बोलथंव कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। ठीक है, लेकिन दोस्त, कुछ कंटेंट के दायरा होथे। जब हम कॉमेडी वीडियो बनाथन, तो हमर पास एक रहिथे कि हम छत्तीसगढ़ी में बनान, अलग-अलग भाषा में बनान, लेकिन जब व्लॉग बनाथन ना, तो ओकर ऑडियंस बेस बनाए ल पड़थे अलग से। ठीक है, व्लॉग के ऑडियंस बेस अलग है, कॉमेडी के ऑडियंस बेस अलग है, सब चीज़ के ऑडियंस बेस अलग है। तो अगर मैं छत्तीसगढ़ी में बनाहूँ, तो रुको, एक और तरीका समझाता हूँ आप मन ला मैं, हाँ, कि अगर का मैं एक्चुअल में ओमा हमर ही बारे में, हमर छत्तीसगढ़ के बारे में ही ज़्यादा वीडियो है, ठीक है। अभी बस्तर, दंतेवाड़ा, ठीक है, ऐसे ऐसे जगह के, वहाँ के संस्कृति के पूरा वीडियो है, जिला मैं डालहूँ अभी आगे चल के। तो आप बताओ, हमर संस्कृति ला मैं अगर छत्तीसगढ़ी में ही बताहूँ, ठीक है, तो यहाँ के मन ही बताए। और सच बताऊँ तो हमर छत्तीसगढ़ी, हमर संस्कृति जो करथे आजकल लइका मन, ओमन ला घंटा नहीं पता हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में, ठीक है। कभी मराठी ड्रेस ला पहन ले, कभी राजस्थानी ला मिला के पहन ले, वो बोलथे छत्तीसगढ़िया। जूता मारे के मन करथे मोर कभी कभी ऐसे मन ला, ठीक है। तो हमर संस्कृति के चीज़ मन ला अगर हम दिखावत हन, ठीक है। एक और चीज़, बहुत झन बोलथे कि भैया आज छत्तीसगढ़िया ड्रेस में कभी नहीं, का बोलथे, फोटो डालस, वीडियो डालस। तो सच्चाई ये है कि मैं चाहत हूँ कि अगर छत्तीसगढ़िया मैं पहिनो तो प्योर छत्तीसगढ़िया हो, कहीं से कोई उंगली मत कर सके। एक चीज़ देखना, गला पे गोल के पहिनथे, ठीक है, ओला सूता बोलथे, वो सूता नो है, है ही नहीं वो सूता। सूता एक राउंड से आथे, एक हमर बस्तर वगैरह में देखो, ठीक है, ओमन में दिखी, एक हमर बड़े भैया है, मतलब बहुत मोला ओहा गाइड करथे। प्रमोद साहू बड़े भैया रंगोली आर्टिस्ट हे, ठीक है, तो वो पहिनथे, ओकर फोटोज वगैरह में जाके देखना सूता, तो वो हरे, ठीक है, लेकिन पता ही नहीं लोग ला, ठीक है, ओकर मन के भी गलती नहीं है, हमर कुछ पुराना कलाकार मन के हे, शायद ओमन ला भी कोई गाइड करने नहीं वाला होही, ठीक है, तो एकर सेती मैं छत्तीसगढ़ी पूरा ड्रेस में आज तक नहीं पहिने मैं, ठीक है, बहुत लोग ये सब मिक्स करथे, लेकिन मोला मिक्स नहीं पहनना है यार, ठीक है, अगर नाम छत्तीसगढ़िया रखे हों चैनल के, तो एक जिम्मेदारी भी है ना कि ओला मैं आप मन तक प्रॉपर डिलीवर करौं, है ना। तो ऐसे है, तो अगर मैं अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला समझात हूँ, तो छत्तीसगढ़ी में समझात हूँ, माफ़ी चाहूँ, तो छत्तीसगढ़ के ही लोग ला पता चलही। लेकिन अगर मैं वो चीज़ ला हिंदी में हमर संस्कृति के बारे में बताहूँ, तो ये हमर जो महान जो यहाँ के जो कल्चर है अलग-अलग, वो बाहर तक जाही, बाहर तक जाही तब ना वो जानही कि यह छत्तीसगढ़ का है, तब ना वो जानही। तो व्लॉग के एक छत्तीसगढ़ी में, हिंदी में करे के कारण वो है, है ना। बहुत नेगेटिव कमेंट आइस हे, बहुत ये वो दुनियादारी, लेकिन ठीक है, है ना। लेकिन यार, व्लॉग हिंदी पे ही रही, ओला कोई नहीं रोक सके, ठीक है। अच्छा लगे देखे, ना देखे, सब आपके मर्जी। हम तो यही बोलबो कि भाई, हम अपन काम करत हन, ठीक है। ओला अच्छा बुरा सब आप डिसाइड करत हो, आप सब जनता मन, ठीक है। लेकिन कोई चीज़ के कोई क्राइटेरिया होथे, वो क्राइटेरिया ला हमन फुलफिल करथन जब हम काम करथन तो, ठीक है। और बहुत ज़्यादा भाषण दे देंव मैं, हाँ, ठीक है, लेकिन कुछ चीज़ें हैं आप मन ला समझ में आना चाहिए, ठीक है। और आप मन समझहू तभी तो मैं हर आगे बढ़हूँ, है ना। तो यही सब है। अब फिर से लास्ट पॉइंट, मेन पॉइंट जो कि कॉमेडी में फ़िलहाल तो नहीं, बहुत झन बोलत हे अभी, मतलब मैं खुद दो मना हो गया हूँ कि करो नहीं करो, ठीक है, फिर से चालू करो नहीं करो। तो आप बताओ, लेकिन देखो, अगर लॉकडाउन लग गे तो फिर से मोला सिंगल वीडियो बनाए ल पड़ही, ठीक है, है ना। और सिंगल वीडियो भी अगर मैं चाहूँ तो कंटिन्यू कर सकता हूँ, ठीक है, काबर कि ओमा फिर खुदे खुदे करो, टेंशन फ्री रहो, है ना। लेकिन अभी मैं कंफ्यूज हूँ, सच बताऊँ तो, कि इतना सब कुछ, मतलब सच बताऊँ तो बहुत जन फ़ोन लगा के गाली भी दे दोस्त मन ह, ठीक है, और अलग-अलग, अलग-अलग रिएक्शन रहिस लोग मन के। तो ठीक है, बहुत बड़े-बड़े कलाकार मन भी चिल्लाए हे कि कार करत हस अइसे, तेहा पागल हो गे हस, ठीक है। लेकिन अब आप मन बताओ, अगर लॉकडाउन लग जही तो मैं का करहूँ, ये बताओ। अगर चलो मान लो मैं चैनल चालू कर लेंव तो लॉकडाउन लगही तो का करहूँ, ये बताओ, ठीक है। तो वीडियो अच्छा लगे तो यार अपन राय जरूर देना, ठीक है, और कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करना अपन राय, ठीक है। बहुत झन ला चिढ़ मचिस होही तो गाली भी दे लेना यार, कोई बात नहीं, सुन लेबो तुम्हर गाली ला, है ना। लेकिन दो चीज़, अभी तो कॉमेडी, चलो आप मन बताओ करना नहीं करना, लेकिन आप मन ये ज़रूर बताहू कि लॉकडाउन लग जही तो का करहूँ मैं, ठीक है। का मोर सिंगल वीडियो ला आप मन सपोर्ट करहू, है ना। और का बोले यार, समझ में नहीं आया, ठीक है। सिंगल वीडियो ला आप मन का सपोर्ट करहू कि, लेकिन हाँ, व्लॉग तो हिंदी में ही आही, ठीक है। और बस अतने के साथ अपन बात ला विराम दूँ। बहुत कुछ बोलना रहिथे, कभी-कभी ना मन करथे कि भड़ास एकदम निकाल दऊँ, लेकिन फिर बोलथों यार, कार सुनाओ मैं मन ला, ठीक है। काबर कि आजकल ना यार, लोग जज बहुत ज़्यादा करथे, ठीक है। कभी-कभी कुछ बात ओमन ला चुभ गे रहिथे, कभी-कभी ये हो गे रहिथे, ठीक है। कभी-कभी आप ककरो भलाई के बारे में सोचो या फिर ककरो भलाई करो, तो ओकर पीछे वो सोचथे कि हाँ, एकर तो फ़ायदा है। मतलब अभी कुछ समय पहले ऐसी होइस हे एक यूट्यूबर के साथ, बहुत दिन से मोला कुछ चीज़ बर बोलत रहिस हे, तो वो चीज़ मैं ओला दिलाए हूँ, ठीक है, ओला वैसे मौका दिलाए हूँ। तो बाद में बोलथे, तैं अभी, अब तो फेमस हो गए हो, तो वो बोलथे कि तैं 2000 पैसा खाएस मोर नाम से। तो ऐसे अब बहुत एक्सपीरियंस है यार लाइफ में, कभी-कभी ना हताश हो जाथे मन। ठीक है, कोई बात नहीं, चलथन फिर। आप मन अपन राय जरूर देना कमेंट बॉक्स में। टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।